सब ठीक चल रहा है, बहुत ठीक चल रहा है। हाँ जी। क्या हो गया? बस कुछ नहीं, सब कुछ ठीक है। देख, यहाँ डेयरी पूछे थी ना तू दूध की? हाँ। या आड़े दूध मिल जाएगा। चल, तन्ने म्हारे गाम की और भी कई चीज दिखा दूँ। भाई, और तो बाद में देखूंगी, पहले तो मन्ने नू बता। सच्ची बताइए, कुछ प्रॉब्लम तो नहीं है तुम्हारी लाइफ में? गुंजन, इन बातां का कोई फायदा कोनी। मैं बहुत दूर जा लिया इन बातां ते, अर मैं दुखी हूँ, सुखी हूँ, इब तन्ने इन बातां ते कोई फर्क ना पड़ना चाहिए। तू समझ मेरी बात ने। क्यों यार, मैं के तन्ने कदे दोस्त भी नहीं मानी? हम दोस्त थे, हाँ मैं मानू हूँ, लेकिन इब तू म्हारे गाम में एक मेहमान बन के आई है, अर तू मेहमान बन के ही रह। इब वा दोस्ती सब भूल जा। यो गाम राम है, 20 सवाल खड़े कर देगा तेरे ऊपर। तू छोरी की जात, अच्छा कोनी लगता, समझ मेरी बात ने। इन सब चीजां की परवाह मन्ने कोनी। अगर मन्ने प्यार करया तेरे ते, तो दिल तै करया, कोई दिखावा नहीं। गुंजन, तू समझ क्यों नहीं रही? मैं वो बदनसीब बुझ्या होड़ चिराग हूँ जो एक बार जल चुका हूँ, इब दोबारा मेरे बस का कोन्या। तू समझ ना। तू क्यों ना समझता? मैं तो समझ गई, मैं तेरी हालत समझूं, भीतर तै तू कति टूट लिया। मेरे जख्मां पर नमक मत गेरे। बस कर यार, अगर तू मन्ने दोस्त माना ना, तो तन्ने आज मेरे तै सारी बात बतानी पड़ेगी। मैं बताऊंगा तेरे तै, सारी बात बताऊंगा। बता। पर आज नहीं, मेरी बात मान, फिर कदे। ठीक है, तो फिर तू मन्ने कुछ मानता ही कोनी। मैं तो पागल हूँ, मेरी फीलिंग तो तन्ने कदे समझी ही कोनी। और समझेगा भी क्यों? शादी होगी तेरी, अपनी लाइफ में आगे बढ़ गया, और मैं हूँ कौन? कोई कीमत नहीं है जिंदगी में तेरी। ठीक है, मैं बहुत आगे बढ़ गया और जिंदगी ने ऐसे दो राहे पर ल्याके खड़ा कर दिया, ना तो इब जिया जनता और ना मरया जनता। मन्ने बेरा है, तू तिल तिल मरण लाग रहा है, लेकिन अगर तू मन्ने अपना कुछ भी समझा ना, मन्ने तेरे साथ की जरूरत है, तन्ने मेरे साथ की। देख, मैं साथ देण नै ना नाटता, और मन्ने बेरा है तू शुरू दिन तै मन्ने घणा प्यार करे है, पर मजबूरी में मेरा ब्याह होया, और इब हाल फिलहाल में मेरी जिंदगी में के चाल रहा है, वो सारी चीज मैं तेरे तै बताना चाहूँ। मैं न्यू ना चाहता अक आगे चाल के तू भी दुखी होवे। और मैं तो तन्ने इब भी कहूँ हूँ, मेरी जिंदगी में मैं तो दुखी सूं ए, तू मेरी गेल्या दुखी मत होवे, मेरी बात मान जा। मान तो गई, के दोस्त भी ना बनाओगे? ठीक सै। कदे जिंदगी तै काढ दी। ना, ना, ऐसा ना हो सकता। देख, या तो म्हारे गाम की डेयरी मन्ने तेरे तै बताई। और चाल, म्हारे गाम में कई प्रसिद्ध चीज है, मैं तन्ने एक एक करके सारी बताऊंगा। वो भी या गुट्ठी किमे काम की कोनी। अगर इसने बेच के मैं दो तीन सूट ले आऊंगी, किमे तो रुपये आवेंगे। कोई है? हाँ। हाँ, कौन है? आजा भीतरे। राम राम जी। राम राम। कौन, पिछाणा नहीं? संजय मेरे ऑफिस में ही काम करता है। अच्छा, आपके ऑफिस में काम करे? हाँ जी। हाँ मैडम जी, पानी पुनी किमे? ना ना, कुछ नहीं। संजय कहाँ है? वो तो घर पे कोनी, बाहर जा रहे हैं। अच्छा। हाँ। ठीक है। कोई काम था? हाँ, काम था। हाँ मैडम जी, बाले आपके सोने के हैं? हाँ, सोने के हैं। बहुत सुंदर है। Thank you. और दुपट्टा? दुपट्टा ही बहुत सोहना आपका। वो ब्रांडेड है। हाँ। अच्छा लगा तुम्हें? हाँ, बहुत अच्छा लगा। तेरे बाले बहुत पसंद आए मन्ने तो। चाहिए? ना, पर मैडम जी, मैं आपके बाले थोड़ी ले सकूं। तुम बहुत कुछ ले सकती हो और दे भी सकती हो। वो कैसे? वो, मैं तेरे हस्बैंड से प्यार करूँ। किसी बात करे तू? ठीक है, तो कहूँ मैं, तन्ने पैसा चाहिए, ज्वेलरी चाहिए, कपड़े पैसा चाहिए, इसका मतलब मैं अपना आदमी ने बेचूंगी? क्यों नहीं? तन्ने सोच भी क्यूकर ली या बात? जो संजय ने मेरे तै बताई ना, उसके दर्द ने मैं अच्छी ढाला समझूं। और तन्ने शायद इंसानियत की जरूरत कोन्या, ना इंसाना की, तन्ने पैसे की जरूरत है। सब चीजा की जरूरत होया करे, मन्ने बेरा है, ठीक है, मेरे तै कुछ शिक्षा देने की जरूरत ना है। देख ले, पैसे, कोठी, गाड़ी, रुपये, जो तू चाहोगी ना, मैं वो देने तैयार हूँ। पर तन्ने उससे डिवोर्स देना पड़ेगा। ना, ना, मैं लालच में कोनी आऊँ, मैं मेरा पति ने कोनी छोड़ सकती। सोच ले। ना, सोच रखा। पक्का? हाँ, पक्का। रुक। बोल। मैं डिवोर्स नहीं दे सकती मेरे पति ने। तो फिर? हाँ, तू चाहे ना, वो रह सका उसके गेले। हाँ, मिल बांट के रह लेंगे दोनों जने। पक्का? हाँ, पक्का। देख, कदे तने बाद में प्रॉब्लम हो जाए। ना, फिर ये सारे रुपये मेरे हैं ना? हाँ, हाँ, रुपये, पैसे, गाड़ी, सब कुछ है। ये बाले मेरे हैं? हाँ। ले दे। कितने हैं ये? 20,000। बाकी ये मैं बाद में दे दूंगी या अकाउंट में ट्रांजैक्शन करा। और भी दे देगी? हाँ, हाँ, जितने तू कहेगी उतने। सब आपका। सोहने लगेंगे मेरे। हाँ। बैठ जा, किमे चाय पानी पिया। ना, ना, बस। संजय आए तो उसने बता दिए मैं आई थी, अब मेरे पास भेज देना। हाँ, कोई नहीं। हाँ मैडम, चिंता ना करो, और मैं समझा दूंगी उसने। अगर मैं चाहूंगी ना, तो वो ना तेरे ते ब्याह करने खातर मना ना करेगा। वो जुकर मैं कहूंगी ना, नुए करेगा। अगर उसने मेरी नहीं मानी, तो फिर चाहे वो ही रहेगा, चाहे फिर मैं ही रहूंगी। ठीक है, वो थारी दोनों की हेडेक है, मेरी नहीं है। ठीक है। बता दिए मन्ने। ठीक है मैडम, अगर जरूरत पड़े तो मैडम अकाउंट में डलवा दिए। हाँ, व्हाई not? हाँ। इतने रुपये सोने के बाले, मैं तो एक बार भी कोनी पहरे थे, आज ये पहर रही हूँ। हाँ। के लको है? कुछ ना। के ले रही है यू? किमे को ले रही। कित ते ल्याई है ये इतने रुपये? वो आपकी मैडम आई थी। मेरी कौन सी मैडम है? स्कूल में जाऊं मैं। वो जड़ै आप जॉब नहीं करो, वो आई थी। मैं जॉब, तने बेरा, बावले बोल रे, कित करूं हूँ? कौन सी मैडम आ गई? जिसका सामने बंगला है। अच्छा। वो आई थी। के कहती? अपने सोने के बाले भी देगी मन्ने, देख। सुथरे लगे मेरे। फिर क्या खातर लिए? क्या खातर लिए? तेरी तो लेण की औकात है कोनी। अगर वा देगी, मैंने पहर लिए, कौन सा गलत कर दिया? न्यू किसे की चीज ना लिया करते। नुए ना दी उसने, उसने कुछ मांग्या मेरे पे, अब मैंने हाँ कर दी। के मांग्या है? अरे क्या हाँ कर दी? इसी कोई बड़ा उसने कोठी बंगले ना मांगे, अक जहाज मांग लिया उसने। तो? उसने सिर्फ तू मांग्या है। मैं बेच दिया रे तने? पागल हो रह्या के? बेच्या थोड़ी है। उसने न्यू कही है, आपां दोनों रह लेंगे। मैंने भी हाँ कर दी इसते, वा भी रह लेगी। तू राजी है इस बात में? हाँ यार, मैं तो खुश हूँ। उसके धोरे ने बहुत रुपया है, अगर आप काम भी ना करोगे ना, तो भी आपां घरां बैठ के खा लेंगे। आपने कमाने की कोई जरूरत कोनी। अरे लुगाइयां की कमाई पे ना जिया करते। तन्ने कोनी बेरा स्याणा, उसके धोरे बहुत रुपया है। वा न्यू कह थी, एक बार तन्ने रुपया की जरूरत हो ना, जब भी फोन कर दिए और मैं जब भी रुपये दे दूंगी तन्ने। ठीक सै, जुकर तन्ने ठीक लागे। हाँ, मैं तो बलि का बकरा बन रहा हूँ, मन्ने तो कटणा है, आज नहीं तो काल। बेटा। हाँ। संजय, के बात है? क्या की टेंशन होगी? टेंशन तो क्यां की कोन्या बाबू। बाबू। फिर? खुशी। तनख्वाह, आज क्या की तनख्वाह मिली है? तनख्वाह कोनी बाबू, या ये खुशी के दिन आने वाले हैं अपने। के मतलब, मैं समझा नहीं बेटा संजय, मन्ने खोल के बता ना के बात सै। या ए बतावेगी बाबू। बाबू, बेरा है, थारा बेटा एक और ब्याह करेगा। आए, तू के कहण लाग रही सै? तन्ने बेरा है किमे? बाबू, मैं सही कहण लाग रही हूँ। और बेरा पापा, बाबू, वा छोरी ने निरे रुपये आली मुर्गी है। वा बेरा के बोली, जब भी तुमने रुपया की जरूरत हो, मैं उसे टाइम पर रुपये दे दूंगी। हे बावली, हे बाव, कड़े गई भागवान? सुन लो, मेरे ना समझ में आती है बात। क्या हो गया? सुन ले, त्योहार करके आई है, रुपये लाई है, अपना लोग ने बेच के आई है। बाबू, बेचा थोड़ी है, आप इस बात ने आड़े ते आड़े लेके जाण लाग रहे हो। माँ, वो थारा बेटा काम करे ना जड़े, वो मैडम है ना, थारे बेटा ने पसंद करे है। अब वा ना थारे बेटा खातर कुछ भी कर सके, कुछ भी। अच्छा। और मेरे तै न्यू बोली, जब भी तन्ने रुपये की जरूरत हो ना, तन्ने उसे टाइम में रुपये दे दूंगी, पर मन्ने तेरा लोग चाहिए है, और मैंने उसके गेला हाँ कर दी। है बेहूदी, तन्ने बेरा सै, क्यूकर बोली सै वा? तन्ने तो खरीद दिया। अपने घर की खुशियां में आग ला दी तन्ने। आए तन्ने बेरा सै, ए बेवकूफ, ए झल्ली, ए मोटे दिमाग की, तन्ने के करया? मन्ने किमे ना करया, मन्ने सही करया जो भी करया है। आए। मेरे इन पीसां तै मैं सारे अरमान पूरे करूंगी। जो मैंने सोचा है ना, वो इन्हें सब सपना पूरा होगा मेरा। तेरा खसम तो बेच के ना अरमान पूरे होंगे तेरे। माँ, मैंने कोई सा अपना खसम नहीं बेचा है। तन्ने सुहाग बेच दिया। मन्नै कोई नहीं बेचा सुहाग। उसने कही है कि तू भी रहेगी और मैं भी रहूंगी। इस घर के ओळे लाग लिए सै। उसने बेरा के करया है? उसने के करया है? उसने के करया है, बेरा है? उसने तेरे ती रपिये देके अपना सुख खरीद लिया, अर तन्ने अपना सुख बेच के रपिये हथिया लिए। एक दिन पछतावेगी। देखे, तू है ना रपियां ते सिर्फ साधन खरीद सके है, सुख नहीं खरीद सकती। बाबू, हो लिया, बस भतेरा हो लिया, इब और नहीं। ठीक है, मेरे सपने इन्हें तो पूरे होंगे, इन्हें तो गाड़ी आओगी, इन्हें तो कोठी बंगले, सारी चीज इन्हें में पूरी होगी। नाश कर दिया है तन्ने। पट्टी बंध रही सै इसका। नाश कर दिया बहू तन्ने। अर के दिन फांसी खा के मरेगी, तन्ने अपने राह में खुद कांटे बो लिए सै। मेरी कही याद रख लिए, आज तू नोटां ने गिणे है ना, तेरे आगे चाहे बेशक कितने नोट हो जाएंगे, लेकिन तन्ने दोबारे ते मेरे बेटे की जरूरत पड़ेगी, उस टाइम पे देखे पछतावेगी तू। बाबू, आज का टाइम पे रपिया बोले रपिया, और कुछ नहीं बोलता। और यो थारे बेटे कमाण की हिम्मत है कोनी, यो सिर्फ वादे दे सका मन्ने इसका बदला। तू इन रपियां के ला दे आग, छोड़ दे इन रपियां ने। मेरा बेटा बेचण की तेरी हिम्मत क्यूकर होगी? मेरा बेटा मेरा बेटा है, तेरा घर आला पाछे सै। बाबू, मैंने तेरे बेटे कोई कीमत नहीं लगाई है, मैंने जो अपना हक है वो लिया है। और क्या हो गया, एक आदमी का दो लुगाई रह लेगी तो? है। सै हिम्मत इतनी? हाँ, है मेरी हिम्मत। रोइए ना, रोवे ना जी, म्हारे धोरे ना आजिए। कोनी आऊं मैं। जबान पर सै। हाँ माँ, जबान पर। कर तो तेरा काम। अपनी सोत खरीद के लाई सै। स्याणी, स्याणी, घर की गाड़ी ओळे पायां चाल पड़ी है। इस घर का नाश आ लिया है। क्यूकर समझावां इब इसने, न्यू तो बता दे। अरे मन्ने इतना नहीं बेरा था कि इतनी पागल सै। चलो कोई बात ना, लुगाई में लोभ होया करे, लुगाई ओढ़ण पहरण की तसाई होया करे, उन्हें झुमके, ज्वेलरी, लत्ते, कपड़े सब किमे चाह्या करे, पर लेकिन इसका मतलब न्यू थोड़ी ना अपने सुहाग ने बेच के वा सारे सुख साधन खरीद ले। अरे इसने अपने राह में अपने आप कांटे बो लिए हैं, या देख लिए, एक दिन मरण भाजेगी और इसका सुख नहीं हाथ लागेगा। इसने अपने हाथां सुख बेचा है। फिर बेरा पाट जाएगा। तै इतनी गर्मी ना ठावे, हो गया जो हो गया, और होवेगा वो देखे जाइए। इसका समझ में आणी कोनी, भैंस का आगे कितनी बीन बजा लिया, इसका कोनी असर पड़े इब देही पे। देखे, मन्ने दिखण लाग रहा है, मन्ने इस घर का नाश आंता दिखण लाग रहा है। अरे, कोई तो न्यू सोचा करे, अक मेरा घर आला, अर मन्ने न्यू सुणी थी के, मन्ने तो बेरा सै, समाज दुनियादारी ने जाणू सूं। एक औरत सब क्यां ने बांट सके है, सिर्फ अपने घर आले ने नहीं बांट सकती। और इसने अपना घर आला बेच दिया। इसने अपना मांग का संदूर ए बेच दिया, अपना गळ का मंगलसूत्र ए बेच दिया, तो के रह गया? सब कुछ मिला दिया माटी का में। बिगड़ागी मैं तो जमा। नाश कर दिया। निर्भाग की तेरी। इब तो हे राम तू हरो खाला है, देखी जागी भाई, जिस बळे यो ऊंट बैठेगा भाई, देखी जागी। नाश होणा है इस घर का बनवारी। कोई बात ना भाई, जो बनेगी देखी जागी। या भी न्यूए पड़ी आड़े इधर उधर। इसका सैंडल कड़े गया? चल, नए ले आऊंगी। आ गए तुम? बैठ जा। तन्ने ठीक कोना करया यो। क्यां तै? मन्ने क्या गलत कर दिया सै ना? मन्ने तो सही और करया है। ना करया, तू बावली सै। एक म्यान में दो तलवार कदे खटाया ना करती। इसा कुछ कोनी होंदा, ये सब कहावत वो है, और कहावतां पर घणा विश्वास ना करे, ठीक है ना? चोखा दिखा दूंगा 3 दिन पाछे, जब आड़े खड़्या खुड़िया होया करेगा, बेरा पट जा तमने। इसा कुछ कोनी होवे, आपां सारे खुश खुश रहवांगे। देखूंगा किसे खुश रहेगी तू। आज तो पागल तू ब्याह करके ल्याया है, आज तो तन्ने इतना दुख होना ही नहीं चाहिए, आज तो तन्ने खुश होना चाहिए। चलो, कोई बात नहीं। तो खुश नहीं है? के बताऊं तेरे पे, तन्ने सारी बातां का बेरा है। खैर छोड़ो। हाँ। ये तेरे पैसे। मैंने अपना वादा पूरा कर दिया। हाँ। थारी बारी तेरी है। हाँ, तो मैं भी अपना वादा तै पीछे ना हटूं। जो मैंने कहा ना, वो मैं कर कर रहा करूं। बावळे बोझड़े, घणी राजी होण की जरूरत कोन्या, यो रुपया ही सब कुछ हो है। अरे तेरी क्यों अकल पर पत्थर पड़ रहे हैं? पीसा धेला आड़े धरा रह जागा, तन्ने अपने राह में हमेशा कांटे बोए हैं कि मैं गत ने सुधार ले। यो पाप मेरे हाथां तन्ने करा दिया। अरे बिन पीसा ने देख कर राजी हो है। अरे तन्ने शर्म आणी चाहिए। इब ये उल्टी सुल्टी बातां का कोई दन कोनी। भला तो बोलणा सीख ले। तन्ने क्यां का लक्षण कोन्या, क्यां का भी। तन्ने मेरी जिंदगी झंड करके धर रखी है। इब इन बातां का कोई फायदा नहीं है, ठीक है ना? और आज तो इतना सुथरा दिन है, चलो भीतर बैठ के बात बूत कर लो। पागल हो रही है तू, मैं कोन्या किते जांदा। अगली के सोचेगी? न्यू सोचेगी, यो दिन दिखाण खातर ब्याह करवाया था के मेरे गेले। अगर उसकी खुशी पूरी ना कर पाओगे, तो फिर वो मन्ने रुपये कड़े तै देगी? आप समझो ना मेरी बात ने, फिर मैं रुपये क्यूकर ल्यूंगी इस पे? फिर तो मेरा बैंक ए बंद हो जाएगा, फिर तो वो मन्ने रुपये भी ना देगी और वो चली जावेगी, जितने रुपये दे राखे ना वे भी ले जाएगी मेरे पै उल्टे। आदमी ने मैं मानूं हूँ मॉडर्न होणा चाहिए, पर इतना भी नहीं अक अपने संस्कारां के खिलाफ चले जा। अर तू, जै तू ठीक रहती ना स्याणी, जै तू ठीक रहती, मेरे माँ बाप की सेवा करती, मेरे कहे में रहती, आज यो दिन ना देखणा पड़ता। मजबूर करया तन्ने मैं मरण के अलावा, के तो मर जाता, के यो रास्ता, इन दो रास्ते छोड़े तन्ने मेरी जिंदगी में, जिंदगी तबाह कर दी। स्याणा, आज अगर तू भीतर ना गया ना, तो मैं मर जाऊंगी। मर जाती तो ठीक हो जाता, मरे कोन्या, तू पनौती है मेरी जिंदगी में। तू भीतर कोन जावे? चल स्याणा, खड़ा हो, खड़ा हो, बाट देखदी होगी तेरी भीतर वा। पैकिंग तो होगी। सुणे सै के? स्याणी, कित चली गई? बेरा ना भाई, चालण के टाइम पे कित चली जा है। बैग भी हो गया पैक। के कह थे? के कहूँ था, मैंने कहा था, मेरी ट्रेन का टाइम हो गया और मैं चालूँ हूँ। मेरा एंटी हरियाणवी कंपनी में सिलेक्शन हो गया है पक्का। अच्छा। और मन्ने जाणा पड़ेगा, मैं 5-4 दिन में आ लूँगा। ठीक है तो। हाँ, ठीक सै। जाओ फिर। जाण तो लाग रहा, इतना क्यों तकाजा कर रही है? 5-4 दिन में आऊँगा मैं, ध्यान रखिए अपना भी, उसका भी, और माँ बाबू का भी। ठीक है। यो के ले रही हाथ में? मेहंदी लवा रखी है। अच्छा, न्यू मेहंदी लवा रखी है के? वो तू वो रस्म ही करया करे कि मैं जब किते नई कंपनी में इंटरव्यू वगैरह देण जाऊँ या ज्वाइनिंग करूँ, टीका टाका सा लाया करे वो। चल, कोई बात नहीं, छोड़। ना, रुक जा। क्या हुआ? गुंजन। उस तै के करवाओगी? गुंजन। हाँ। मैंने हाथां कै मेहंदी लवा रखी है, और तू इसका टीका काढ दे। अरे कोई बात ना, मैं चला जाता, छोड़। सुन, थोड़े चावल भी लगा दिए इसमें, ठीक है? रहण दो। बैठो। जा लेण दे ना। क्यों, टीका लगा के नहीं जाओ? ये पुराणी रीति रिवाज होली, छोड़ ना, मैं इनमें विश्वास ना करता, ये तो इसका थोड़ा बहम था। कोई भी शुभ काम करया करो ना, तो टीका लगाना और मीठा खिलाना बहुत जरूरी होता है। चलो, ठीक सै फिर। खड़े खड़े के लाग जा, के बैठूं? हाँ, बैठो। अरे, यो बैग तार ले, तार ए दूं फिर इसने। ले। सुणे सै के? कित चली गई? हाँ, आई। आ गए आप? आ गए आप? हाँ, मैं आ गया। तू ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक हूँ। अच्छा, कोई दिक्कत तो नहीं हुई तन्ने 3-4 दिन में आड़े? नहीं तो। अच्छा, तन्ने एक बात बताऊं? हाँ, वही तो जो मैं पूछना चाह रही, बताओ। मेरा उड़ै सिलेक्शन हो गया और मेरी ना 50,000 रुपये तनख्वाह है, 50,000। बहुत खुशी की बात है ये तो। है ना? फिर मिठाई? मिठाई बैग में है ना, चल अंदर। चलो। आजा। के बोले जाती है वो आपके? मैं न्यू बोले, आ खड़ा बैठ जा। यो क्या हो गया? मैं तो पैसा के चक्कर में अपना पति खो दिया। जो आंदे मन्ने बुझ्या करदा, आज आंदे उसने गुंजन दिखण लागी। एक बार भी प्यार तै कोनी बोल्या, तू ठीक है के ना है। आंदे उसकी केयर करना, उससे इतना प्यार तै बोलना, इसका मतलब म्हारा रिश्ता खत्म हो गया। जो प्यार था सब खत्म हो लिया ना। बेशरम बेरा नी कड़ तै मेरी जिंदगी में आगी, ऊपर तै मेरा आदमी भी दूर कर दिया। मन्ने लागे इसकी पहला ही कोई चाल थी या न्यूए चाहवै थी मैं मेरा आदमी तै दूर हो जाऊं, और इसका वो मकसद पूरा हो गया। मैं इसका मकसद क्यों नहीं समझ पाई? पूजा, के हो रहा तेरे? माँ, माँ। ए, किमे होया भी होगा? माँ, माँ, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। गलती होगी? क्यां की होगी गलती? माँ, मैं उसकी बात में आगी। किसकी बात? मैं समझ कोनी पांदी। बोल, के बोले है? ढंग तै बता दे मन्ने। माँ, वो आ रही है ना? आ रही है? हाँ, उस तै तलाक दुआ दे तेरे बेटा का, गुंजन तै। हो हो हो, अच्छा, मैं तलाक दिवा दूं? रकम तन्ने ठा ली। यो दिन तो बेटी मन्ने देखना ही था। बताई थी ना तेरे तई? माँ। एक दिन रोवेगी और वो दिन आज आ गया। माँ, मेरे बर्दाश्त नहीं होंदी। कोनी होंदी? गेले देखूं ने। आड़े बड़ा है कालजा। हाँ, माँ। हाँ, जे तो लोटा था वा, कती भाग ले बेटी। माँ, मन्ने नोट कोन चाहिए। माँ, मन्ने तेरा बेटा चाहिए। माँ, कुछ कर ने। इब तो माँ, बेटी। मेरा तो कुछ करेगी। मैं के करूंगी? मेरा तो लिकड़ ली डोर। किमे कोनी हो इब। कुछ तो कर दे। के कर दूं मैं इब? न्यू बता दे कि तू यो कर दे, तो मैं वो ही कर दूं। माँ। तन्नै तो बेटी रपिये भावै थे। ना, मैंने तू रपिया ए तो तेरा खसम सै, रपिया ए तेरा सब किमे है। के होया? माँ, रपिये ना चाहिए, मन्नै तेरा बेटा चाहिए। हाँ माँ, तू कुछ कर दी, क्या तो कोनी? कित तै ल्याऊं मैं बेटा इबे? बेटा ल्या दे। जित कोनी तेरै समझ में आई। जे तो दोनों धणी बीरां सिर पै चढ़ गी। जे तो तन्नै नोटे नोट दिखै थे। हवा में उड़ै थी, गाड़ियां में बैठै थी। के बात होगी भागवान, क्यों रोण लाग रही है? के बात? मैं हाथ जोड़ूं, मन्नै तेरा बेटा लौटा दो, उसतै तलाक दुआ दो। मैं नहीं देख सकती इसके गेल तेरा बेटा। अच्छा, या बात सै, आगी बात समझ में। अर मैं के गोज में घाल रहा हूँ, हैं? तन्नै बेच्या है, तन्नै अपणा सुख चैन खुद ठोकर मार के ही घर तै बाहर फेंक्या सै। मैं कित तै ल्याऊं तन्नै? उस दिन जब समझाऊं था, तन्नै शर्म नहीं आई? बाबू, मन्नै रपिये ना चाहिए, मन्नै तेरा बेटा चाहिए, अर किसे भी हाल में चाहिए मन्नै, मन्नै वो चाहिए बस। रपिया लेके सो जा बेटा, रपिये हैं, जा। पर ज्यादा तेरा किमे। माँ। म्हारै छाती में आग लागी थी। मेरे पे जिब तन्नै नोटां तै हवा हांकै थी। अरे दुकानां पै भी लिख्या देख्या होगा तन्नै, बजारां में जांती रह तू, चाट पत्ते खांती चाटती रह। तेरै दुकानां के आगै लिख्या नहीं देख्या, सामान खरीद्या होगा जब, अक बेच्या होया माल दोबारा उल्टा नहीं लिया जागा, इब तन्नै वो बेच दिया, वो क्यूकर आ जागा उल्टा तेरे धोरै? बाबू, के बात होगी? स्याणा, तू आ गया, एक काम कर, तू उसनै तो के बात है, दूर होके बात करे। माँ, क्यूकर बात कर रही हो? ठीक करै है, हमनै क्यों पाड़ा इबे? सत्यानाशण है। न्यू कह सै उसतै तलाक दिवा दे। तलाक दे दो आप उसनै, मन्नै कोन्या चाहिए रपिये। इब इसकै खसम याद आया है। आगी समझ में तेरै? हाँ, मेरै आगी समझ में, पर मैं उसके गेल तन्नै एक दिन भी नहीं देख सकती। ओहो, इब लाग गई इसकै आग भीतरले में। जितने रपिये कहेगी ना, जितने रपिये कहेगी, तन्नै उतने रपिये मैं दूंगा। अर जा वे रपिये ले जा, अर अपणा एक दूसरा लोग खरीद ले, इस घर तै चली जा। ना बाबू, मेरा यो लोग है, इसनै छोड़ के यो नहीं सै तेरा, यो मेरा बेटा है। किस हक तै है या बात? जै तू पहले मेरे माँ बाबू की सेवा कर ले है, अर जै घर का काम कर ले है, यो दिन के देखणा पड़े है? अर सब तै बत्ती खोट सै तेरे लालच का। तू लालच में आंधी हो रही थी, तन्नै न्यू नहीं बेरा, तू लालच में के कर दिया तन्नै। स्याणा, मैं कोई लालच कोनी करूं, जितने रुपये ले ना, मैं सारे उसके उल्टे लौटा दूंगी। किम्मे कोनी लौटाणा, सुण मेरी बात। गुंजन ए मेरी बहू सै, गुंजन ए सब कुछ सै। माँ। तो पीसे की खातर मेरे बेटे नै बेच सकै है? माँ, मैं ब्याह के आ रही हूँ इस घर में। बहू बोलै है। राम राम माँ। राम राम बेटा। गुंजन। हाँ। इब तेरा इस घर तै कोई लागा देगा नहीं है, अर जितने रुपये ले ना, तेरे सारे उल्टे लौटा दूंगी। मेरे आदमी तै दूर रह, अर खबरदार है जो मेरे आदमी के लोवै भी लागी तो। किस हक तै बोल रही है? तेरा खसम, खसम तो तन्नै बेच दिया। पूजा, यो तो तन्नै उसी दिन खो दिया था, जिस दिन वो नोट तन्नै अपणे हाथ में पकड़े। याद है? तन्नै अपणा जमीर बेच दिया। बहुत सोच समझ के फैसला लिया रे जिंदगी का। तन्नै अपणा घर, परिवार सब उजाड़ दिया। मैं ना लालच में आ गई थी, मैं मानू हूँ या मेरी गलती है, फेर नोटां की मरोड़ दिखावै। ले तेरे नोट। सुणे। कोनी चाहिए मन्नै तेरे नोट। बहुत सही सही सैं नोट इसके धोरै। भूखी तो तू मरै थी नोटां की, चुग ले इननै। कोनी चाहिए। और के तो और दूं तन्नै? कोनी चाहिए मन्नै या रकम। भर ले तेरा बाबा, भर जांदा हो तो क्यूकर। बस माँ, सुणो मेरी बात, सुणो, मेरी बात सुणो। मन्नै लागै है कि इसकै बात समझ में आ गई, पर मैं सब तै ज्यादा धन्यवाद गुंजन तेरा करणा चाहूँ हूँ। तन्नै एक दोस्त होण के नाते मेरा इतना साथ दिया है, मेरा जीवन बचा लिया। मैं तेरा यो एहसान सारी जिंदगी नहीं तार सकता। हो सकै तो जाणे अनजाणे में जो गलती हुई हो, वा माफ करिए। अर हमनै कोई ब्याह ना करया था, यो तेरी आँख खोलण खातर बस एक नाटक करया था। सच्ची में? हाँ। समझ गई? अरे या बात है ना, सब तै पहले दिन छोरे नै मेरे कानां घाल दी थी, बुढ़िया, तेरे ती हमनै जाणबूझ के नहीं बताई। अब तेरा माँ का दिल है, तू पसीज जाए, किते न किते इस बात नै तू भांडा फोड़ दे, ज्यां तै तेरे तै हमनै लको के राखी। अर बेटा, गुंजन है, गुंजन मेरी गेल कंपनी में एंट्री हरियाणवी में काम करया करती बाबू। हम बस दोस्त थे, दोस्त हैं, अर भगवान तै प्रार्थना करूंगा दोस्त बणके रह। दोस्त की या परिभाषा भी हो है, दूसरे दोस्त का जीवन बचा लिया। देख, एक तो या है अर एक या म्हारै थी। माँ। अर म्हारे बीच में ऐसा कुछ भी गलत कोन्या, आज तक या गंगा की ढाळा पवित्र है। बेटा, तन्नै कहण की कती जरूरत नहीं सै, कोई कसम खाण की जरूरत नहीं है। मन्नै मेरे बेटे तेरे ऊपर पूरा भरोसा सै, मन्नै बेरा है तू गलत नहीं जा सकता। पायां में पड़ जा, इसकी माफी मांग ले। गुंजन, मन्नै माफ कर दे, मैं तेरे प्रति कितना गलत सोचै थी। मन्नै कोनी बेरा था मैं ए गलत हूँ। तन्नै तो मेरा घर उजड़न तै बचा लिया, तेरा मैं क्यूकर धन्यवाद करूँ? हाथ जोड़ के तो पाप ना, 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 कोई बात ना पूजा, मन्नै तो अपणे दोस्त की मदद करी है, क्योंकि यो तिल तिल घुट घुट के मरण लाग रहा था। अर जब इसनै मेरे तै न्यू बताई ना कि तू पैसे में आंधी हो रही है, तन्ने सब कुछ पैसा, पैसा, जब देखो तन्ने ये चीज चाहिए, कपड़े, लत्ते, सामान। फिर मैं सोचा समझा, अर फिर इसतै या बात कही, मैं तू टेंशन ना ले, मैं तेरी गैला खड़ी हूँ। अर भगवान ने चाही ना, तो पूजा हमेशा तेरी गैला रहोगी, अर वा सुधर जाएगी। तन्ने बहुत करया मेरे खातर। ये लालच की पट्टी थी ना, आज मैंने इसमें सब कुछ खो दिया था। आज तन्ने मेरे तै सब कुछ लुटा दिया। अगर तेरी जगह कोई और होंदी ना, तो आज ये सब कुछ लुटावै कोनी, आज मन्ने बर्बाद करके चली जावै। लालच तो सब कुछ खत्म ए कर दे बावळे। हे मेरे तै माफी मत ना मांगे, माफी मांगणी है तो माँ तै अर बाबू तै मांग। माँ, बाबू, आप भी जी मन्ने माफ कर दो, आगे कदे भी लालच कोनी करूँ जिंदगी में कदे भी। कोई बात ना बेटी। सुधर गई? सुधर गई ना? आ गई अकल ठिकाणे। न्यू कहा करें, तड़के आ भूल्या सांझ ने घर आ जा ना, उसने भूल्या नहीं कहा करते, उसके चार थप्पड़ मार के अर अपने घर में डाट लिया करें। ठीक है संजय, मेरा काम पूरा हो गया। हाँ, ले यो बॉस का ही फोन आ गया, मीटिंग हरियाणवी तै। हाँ, ठीक बात। हाँ जी, मैं टाइम तै पहुँच जाऊँगा। हाँ, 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 ठीक है जी, धन्यवाद आपका बहुत बहुत। यो बाबू, 70,000 रुपये तनख्वाह होगी मेरी। बेटा, बहुत बहुत सुखी रह रे। अरे तू खुश रह मेरा बेटा। स्याणा, 70,000 के, इब तो आपकी 1 लाख भी रकम हो जाएगी ना, तो भी मैं आंधी कोनी हूँ। चाहे इब आपकी 5,000 हो, तो भी मैं आपके गेले राजी राजी रहूंगी। आजा गुंजन, शाबाश। रोटी पाणी खा के अर फिर बात हुई ना मेरी बेटी। बस मेरा टाइम आ गया, जाना चाहिए मैं। टाइम तो जींदे जी के। जो गलती हुई हो तो कोई माफ करिए, कहा सुनी। कोई बात नहीं, माफ कर दियो। तन्ने जीवन बचा लिया मेरा। ठीक है भाजी। धन्यवाद। ठीक सै बेटी, खुश रह, जींदी रह, बड़ी भागवान की बेटी, बनी रह, बनी रह। छोड़ कर। जा बेटी। नहीं, मैं चली जाऊंगी। नहीं, मैं छोड़ दूँ। अरे नहीं, ठीक है। बस। खुश रहो। देख, एक तू थी, एक या थी। अरे न्यू मत सोचे, ब्याह हो रहा है इसका भी, इसके दो दो बालक सै, फिर भी इसने संजय की मदद करी, संजय के कहे तै। अरे इंसानियत का पाठ सीख ले, इंसानियत का पाठ। लेकिन तन्ने लोभ में, तृष्णा में आंधी होके तन्ने अपना बर, अरे अपना घर बारी, तन्ने इसके तो ठोकर मारी ए मारी। अरे तन्ने हम बूढ़े लाचार, अरे तेरे धर्म के माँ बाप सां, म्हारे ऊपर भी तरस नहीं आया तन्ने। ठीक सै, चलो, जाके कर ले काम, ही तो खुश होगी। कोई बात ना बेटी, जा। ठीक। अपने सुखी सुखी रह। आजकल आप वीडियो तो सारी देखो हो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते, तो मेरे मुंह कानी के देखण लग रहे हो? नीचे यो एक काले रंग का बटन दे रखा है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। सिंपल सी बात है।